झीसं नांजाःम्ह गिरिजाप्रसाद जोशीं च्वयातःगु छिस्याना हत्या नांगु उपन्यास कथंहंक ब्वनाच्वनागु जुल। म्हिगःया अंकय् गोपाल दाइया थःत यःम्ह मिसां त्वःतूगुलिं आः सर्व जुयावंगु गामय् थःत पियाच्वंम्ह ल्यासे छम्ह नं दयेमा धकाः मतिइ तयाः वनी। गामय् च्वंपिं ज्वःबनं चंचं धाःपिं ल्यासेतय् आः वइम्ह मास्तरं सु बाकि यंकेगु जुइ, आः वइम्ह मास्तर गज्याःम्ह जुइ धकाः हाला जूगु बाखं तक म्हिगः झीसं न्यने धुन। थौं वया क्वय् छु गति जुइ धइगु थ्व बाखं न्यने। आः बाखं न्यने ब्व स्वंगूगु। हे परमेश्वर, जितः पियाच्वंम्ह छम्ह अवश्य दयेमा थन गामय्। फ्वं ला वं थथे फ्वन द्यःयाके, धाल वं थथे धाल द्यःयात। तर वइके प्यपुनाच्वंगु आशां वइत मत्वःतू, वइ नुगःया पासां वइत मत्वःतू, वइ मतिइ दु, वइ यःम्हं वइत अवश्य माली। पासापिंके न्यना स्वइ, फलाना गन वन, गोपाल दाइ गन वन। गांया नां सीकाः व वइ, वल कि वइ धायेगु मतिइ दु, जि थज्याःम्ह झतिंकरयात छं मालेमाःगु छाय्? जि सी धुंकूम्ह खः, छं स्याये धुंकूम्ह खः। वइ लुमं थः यःम्हय्सिया निंतिं थः सी धुंकल धइगु निर्णय वइगु नुगलं याये धुंकल। तर वं स्यू, व वःसा व म्वाना वइ। वइके, वइ यःम्हय्सिके अमृत दु, वइत सीसां म्वाकीगु अमृत। न्हय्दँ न्हय्दँ नुगलय् तये धुंकाः व मिसा मचां वइत ल्वःमंके फइ ला? न्ह्याक्व हे ल्वःमना वन धकाः च्वंसां इलय् ब्यलय् लुमना मवइ ला? व नुगलय् प्यपुंगु मतिना प्वलाः काइबलय् घाः मजुइ ला? घाः लंसां घाःखू मदइ ला? न्हय्गू क्लास ब्वंबलय् निसें, वइत खंबलय् निसें, म्हस्यूबलय् निसें व मिसा मचां वइत मतिना याःगु खः। थुकिया प्रत्यक्ष प्रमाण दु, वइत व मिसा मचां खंसांनिसें हे यःगु छाय्? न्हापाया जुनिंनिसें जूगु मतिना धाःगु थज्याःगु हे खइ। वं मतिइ तइ, जिमि कलाः जुइ व न्हापाया जुनि, नत्र यइ ला थपाय्सकं वइ नं। क्लासय् दुहां वनीबलय् व मचा मन्त धाःसा वइ ब्वंके मास्ति मवः। नुगः खुल्ल मिना वइ, नुगः झ्यातुया वइ, न्ह्यागु गफ लुया वःसां न्यंके मास्ति मवः। छाय् स्कुलय् मवःगु, गन वंगु, वइ न्यने मास्ति वइ, गबलें न्यनी, गबलें न्यनी मखु। सः थरथर खाइ वया, व मचाया बारे छुं खँ न्यनेत ग्याः व मेपिन्सं शंका याइ धकाः वइत। व मचा न्ह्याबलें फर्स्ट बेन्चय् च्वनी। क्लासय् वनेत वनीबलय् तापाकंनिसें हे व मचां वइत खनी। खंसांनिसें व मचां क्यलें स्वयाः वा फुक्क खनेदय्क वास्यां न्हिलाच्वनी। वइत व क्लासय् वने थें न्ह्यइपुगु छुं मदु। व यइपुसे च्वंगु, बांलासे च्वंगु मिखां न्ह्याबलें वइत लसकुस यानाच्वनी। वइ मतिइ वइ, व मचा व खनकि अपाय्सकं लय्तायाः न्हिलीगु छाय्? गबलें गबलें व क्वछुना वनी, मचा न्ह्यूसां मखं छु यानाः मन्ह्यूसे च्वनाच्वनी, तर व मचा व मन्ह्यूतले त्वालां स्वयाः न्हिला हे च्वनी। आखिरय् व मुसुक्क न्हिली, अले तिनि व मचा लुधं थें च्वनी, वइके सफू कयाः आखः ब्वंकी। सफू नं सदां वं हे बीमाःगु। वइत सफू बियाः व लय्तायाः मुसुं न्हिलीगु। छकः वं च्वाक्क वसुन्धराचिके सफू काये लाकल, तर व मचां वइत थःगु हे सफू बियाहल। वसुन्धराचिगु सफू टेबलय् तयाः वं वइगु सफू काल। व मचा मछालाः मुसुं न्हिलाः थः पासायात पाच्यू वन। मचाबलय्‌निसें थःत थपाय्‌सकं यय्‌कूगु लुमनाः वं निश्चय यात, अवश्य नं माः वइ वइत, वइ यःम्ह, वइगु नुगलय् हा कयाच्वंम्ह। वं मतिइ तइ, वइ यःम्ह गथे वइगु नुगलय् घौछिया पिहां मवं, अथे हे वं नं वइ यःम्हय्‌सिगु नुगलय् च्वनाच्वंगु दइ, कं थें यानाच्वंगु दइ। मन हिली, अहं, दइ ला? जिथें न्हिच्छि न्हिच्छि दंसां द्यंसां लुमनाच्वंगु दुसा उबलय् हे जितः वं आत्मसमर्पण मयाइ ला? अय्‌च्वंक पाः फयाः वं जितः स्याइ ला? खः, वं जितः मतिना मयाः धकाः शंका याःसा जितः पाप लाइ, तर व जिके वइ धकाः विश्वास याःसां जि मूर्ख जुइ। अह, वइगु क्वसः तयेथाय् दइ ला जिगु छेँ? अपाय्‌धंम्ह व अपाय्‌धंगु मतिना मन्यनाः जिगु छेँ पमूसा, छ्वदमूसा जि फलय् बाये मजुइ ला? वँय् चायाः न्हिली गबलें वइ नुगः। आहा, भागा भाग का वइगु मतिना, बेपत्ता का वइगु मतिना, जिगु भिखा छेँ खनाः। जिगु भिखा छेँ गज्याःगु भयंकर काल जुइ। अज्याःगु अमर धाःगु मतिनाय् स्याये फु वं। हाय, वइ ला जितः यःगु खः, मयःगु ला वया जिगु दुःखयात जक, जिगु दुःखयात वइ गनं यइ, जि हे ला थपाय्‌सकं तं पिहां वः। वं बिचाः याइ, बुद्धिं मतिनायात गःकियाः स्याये यः खनी। सायद बुद्धिमानतय्‌सं मतिना धयागु गबलें याइ मखु। बुद्धि दयावःलिसे हे जि यःम्हं जितः बी धुंगु नुगः लित कयाहःगु खः। हाय, जिके जक गथे बुद्धि मन्त? जिं जक वं थें गथे नुगः लित काये मफुत? जिके बुद्धि म्हो, मन आपाः, जिगु मन वइके जक लानाच्वन। वइके बुद्धि आपाः, मन म्हो। जिके वःगु मन पनाच्वन। हाय, जिके नं बुद्धि आपाः दुसा वइत मतिना यायेगु जिगु कर्तव्य मखु। वइत दुःख बियाः जिं गुलि पस्ताय् चायेमाली। अय् बुद्धि वा, अय् मतिना पिहां हुँ। अय् नुगः, वइत छं पितिना छ्व। आम थासय् वइत तयेगु जिगु कर्तव्य मखु। अय् नुगः पाः, व नापं प्यपुनिगु प्यास त्वःता छ्व। वइत जिं मतिना यानागु खः, सच्चा मतिना हे यानागु खःसा वइत सुख बीगु जक हे जिगु कर्तव्य खः। जि फोगी मास्तर, वइत जिं गथे सुख बी फइ? हे परमेश्वर, जितः वइत त्याग यायेगु शक्ति ब्यु, जिं वइत ल्वःमंके फयेमा। जिगु नुगलय् च्वंगु वइगु लुमन्ति हुयाब्यु। हे परमेश्वर, जि वें जुइन बाबा, वइगु लुमन्तिं जितः मुक्त यानाब्यु, जितः बचय् यानाब्यु। हे परमेश्वर, जितः पियाच्वंम्ह छम्ह अवश्य दयेमाः थन गामय् हे। जितः सृष्टि याःबलय् जितः मांम्ह दय्क छं ल्वःमंगु अवश्य खइ मखु परमेश्वर। जितः व याकनं नापलाका ब्यु, नत्र जि वें जुइ परमेश्वर, थ्व दुश्मन दुमन्तिं। जि मां नं दुकसि जि वें जुल कि, जि मांयात भ्यातःके जा छप्वय् तक नं सुनां कमय् यानाः नके, ग्वाराचा निगः जक नं सुनां कमय् यानाः नके? जि वें जुल धाःसा, जि मांम्ह दुःख सिल धाःसा जि याःगु व बेइमानीत तःधंगु पाप लाइ। हे प्रभु, जि यःम्हय्सित पाप लाके मते, वइत सुख ब्यु, वइत सुख ब्यु, जितः थन गामय् पियाच्वंम्ह छम्ह अवश्य दये ब्यु। ल्वःमने वइ थःत परमेश्वरया पुकार यायां, अले ल्वःमने वइ थः गन च्वनाच्वना थः यःम्हय्सित नुगलय् तयाः क्वाक्वाः त्यात्यां। न्ह्यःने न्ह्यानाच्वंगु अपाय्धंगु खुसि वं खंगु मखुत, अपाय्सकं ध्वान्न सः वःगु ताःगु मखुत। वं बिन्ति यात, हे गनेद्यः, लुमंकल वं थः त्वाः गनेद्यः, न्ह्याबलें जाँच ब्यूसां पास यायेत भाक्कल याइम्ह गनेद्यः, न्ह्याथाय् दरखास्त तःसां जागिर नयेत भाक्कल याइम्ह गनेद्यः, थः यःम्ह व लिसे ह्वने दयेमा, समय तयाः पुजा वये धकाः भाक्कल यानातःम्ह गनेद्यः। देशय् प्रख्यातम्ह प्रत्यक्षम्ह गनेद्यः, खिउँ खिउँ धाःगु हे झन खिउँक वं मिखा तिसित, अले मनं सिलः ब्वन। श्री गणेशाय नमः, लम्बोदरं महाकाय लम्बोष्ठ गजवक्त्रमसः पापज्ञ पार्वतीपुत्रं नमामि गणनायकम्। अले फ्वन, हे परमेश्वर गनेद्यः, जितः पियाच्वंम्ह छम्ह दयेमा थन। जितः यय्कीम्ह, जितः ल्वःम्ह, जिथें गरिबम्ह चत्त च्वंम्ह छम्ह दयेमा हे परमेश्वर। बिन्ति यानातःगु ल्हाः कपालय् थ्यंक यंकाः वं फ्वन। म्हगसय् ला कि धात्थें वं धाये मफुत, मिखा गेलगेल यानाः नं निर्णय याये मफुत। मिखा प्वालाक कनेसाथं खन, छम्ह चत्त च्वंम्ह बांलाःम्ह बागः लंचुगु लं फिनाः पर्सि पाछायातःम्ह। व बांलाःम्हय्सिनं थ्व विपनं हे खय्क न्ववात। मार्साब, छाय् बिन्ति यानाच्वनादिया? मार्साब सदां खुसि जक झाइगु, सुरय् सारय् लाकाः क्वब्वानाच्वनी धकाः नापं हाले धुंकल गांयापिं। मास्तर मछाल, खखतुगुसां धाल, अँ, जि सन्ध्याकाः जुल कि द्यःया सिलः ब्वनीगु बानी, उकिं थन वया। मास्तर साहेबपिन्सं ला द्यः मरु धाइगु मखु ला? सु मास्तरं द्यः मरु धाल? जितः ला दु का। जिमिथाय् दुरुमिलय् मास्तर दु का, हरि मास्तर धाइम्ह। वं ला द्यः मरु धाइगु। द्यः मरुसा झी गथे दत हँ? द्यः धइम्ह दुसां झीगु लागि खइ मखु हँ। झी लाखे झीगु म्हय् सि दाःथें द्यःया म्हय् दायाच्वंगु जुइ हँ। झीगु म्हय् सि दु, सिया मचाखाचा दु, तर इमिगु दुःख सुखयात झीत मतलब मरु, झीसं पुतुक्क स्यानाछ्वइ, झीत नं द्यवं अथे हे पुतुक्क स्यानाछ्वइ हँ। अथे नं खइ ला व, जिं ला अज्याःगु गबलें नं न्यने मन। वइगु हे मनया खँ जुइ का व। सुनानं द्यः दु हे दु धकाः जिद्दी यात कि व जागय् जुइगु। द्यः दतं झीत छु दत हँ? झीगु देशय् उलिमछि द्यः दु, झी फ्वगिं फ्वगिं तुं, बल्चाय् बल्चाय् तुं, गुँ सिथय् च्वनाः झी बल्चाय् च्वनाच्वना, झीगु गुँया ठ्याक्क कयातःपिं विदेशीत महलय् च्वनाच्वन धकाः जागय् जुइगु। बडा गजबम्ह। जिमिथाय् झासँ ले, खँ ल्हानादिसँ ले, द्यः दतं छु जुल हँ? बरु मरुसा जाकि निगःसां सितिं वनी मखु हँ। जि ला अज्याःगु खँय् पत्याः मजू। अथेसा ला न्ह्याथे याना जूसां जिल नि, पाप धर्म ला ल्याःचाः हे मन्त नि। द्यः दु धाइपिं झन पापी हँ, थः जक स्वर्गय् वनेत स्वइपिं हँ, बरु द्यः मरु धाइपिन्सं देश थकायेमाः, ज्यापु ज्यामिया हिचःति नये मज्यू धाइगु हँ। द्यः मरु धाःगु छ पत्याः जू ला ले? द्यः मरु धाःगु ला पत्याः मजू, द्यः पुज्याइपिं झन पापी धाःगु पत्याः जूगु। छाय्? जिमि पासा हाकुमय् धइम्ह छम्ह दु का, साप हे धर्मातिम्ह, छि झाये न्ह्यःयाम्ह मास्तरके वन का व। थन लाकाय् वक्व मास्तरत मिसा छम्ह ज्वनाः बिस्युं वनी हं, मखु ला? खः, ग्वःम्ह वने धुंकल, छि नं झायेगु ला कि? मेपिं ला मिसा ज्वनाः वन का, जि छम्ह जक छु याकःचा बिस्युं वनेगु ला? याकःचा ला बिस्युं झाये म्वाःल नि, सु वइ ले सा जि लिसे? उलिमछि बांबांलाःपिं दु, जिं स्वयाबी का। अथे कृपुन्सं स्वयाब्यूम्ह मयः जितः, जितः ला जिं हे खनाम्ह माः। सु छिं खनाम्ह? छ का, जितः द्यवं ब्यूम्ह छ, जिमिथाय् गनेद्यः छम्ह दु, तसकं प्रत्यक्षम्ह। देशय् न्ह्यागुं जूसां भाकल याइगु, मतिइ तःगु पुरय् यानाबी वं। जिं नं थौं मतिइ तइगु पुरय् जुल। छाय्? जि गनेद्यःया सिलः ब्वनाः बिन्ति यानाच्वना, मनं मनं जितः यय्कीम्ह छम्ह थन गामय् दयेमा धकाः फ्वनाच्वना। मिखा कनाबलय् ला न्ह्यलय् ला ज्वलय् ला थें च्वंक छ न्ह्यःने दनाच्वन। छं जितः यः ला? खः, जि छितः पियाच्वनाम्ह खः। आः वइ मास्तर गज्याःम्ह जुइ धकाः मतिइ तयाच्वनागु, गथे मतिइ तल अथे हे का। मास्तरया नुगः भ्वय् बिल, मिखाय् ख्वः बिल, तःदँ तक बायाच्वनाम्ह मिसायात थें पाचिना काल। वइ मांया न्ह्यःने सुनानं दाया हंम्ह मचा थें हिसिलनाः ख्वये मास्ति वल। तर बल्ल बल्ल ख्वसु दिकाः तर ख्वखना सलं धाल, जि गरिब, छन्त गरिबसां ज्यू ला? जि नं गरिब का, जितः गरिबं हे ज्यू। तःमिपिं खनाः घच्चा, तःमिपिनि यक्व कलाः दय्‌या। जि नं तःमिपिं खनाः घच्चा, तःमिपिन्सं धोखा बीया, बेइमानी यायेया। मास्टरं सर्गतय् थस्वत। प्वालपिलि नगुतय्सं वइत सुवाः ब्यू थें च्वन। वं व गामानीयात घय्पुनाः हानं ख्वबि पिकाल। वइत नुगलय् च्वंगु दुःख फुक्क बँय् दिका थें याउँसे च्वन। वया हि हिलानाः ख्वये मास्ति वल। ख्वबिं थःगु नुगःया च्या यचुक सिला छ्वये मास्ति वल। थस्वत। नगुतय्सं वइत सुवाः ब्यू थें प्वालपिलि यानाः आम मतिना अमर जुइमा, आम मतिनायात भिखा छेँय् स्याये मफयेमा, राममाइचां क्वथले मफयेमा। थः त्वाः गनेद्यः लुमंकाः वं पुकार यात, हे परमेश्वर, जिपिं निम्ह गबलें बाय् म्वालेमा। न्यंमि पासापिं, गिरिजा प्रसाद जोशीं च्वयातःगु छि स्यानाः हत्या उपन्यासया स्वंगूगु ब्व थनसं क्वचाल। बाखं गथे ताल, मनय् लूगु खँ च्वयादिसँ, कन्हय् ल्यं दनिगु प्यंगूगु ब्व ज्वना वये। थौंयात थुलि हे, सुभाय्।